हूँ पढ़तो पढ़तो काई हो गयो, आज हूँ बाबे ने सवाल पूछूं, बाबू कितना होशियार है। ओ बाबा, हूँ आज थाने सवाल पूछूं, थे प्रश्न उत्तर दो। आओ। बाबा, हूँ थाने पहलो प्रश्न पूछूं। हाँ बेटा, पूछ। एड़ो खायो गेट है जको आपां बीं मां बड़ नी सको? एड़ो खायो गेट जका में आपां बड़ नी सको? आजकल टाबर केड़ा केड़ा सवाल पूछे। एड़ो खायो गेट जका में आपां बड़ नी सको। कूतरा कमरे गेट जका में आपां बड़ नी सको। बाबा, उत्तर थारो गलत है। तो इण सही उत्तर के है बेटा? कोलगेट। बाबा, हूँ थाने दूसरो प्रश्न पूछूं। हाँ बेटा, पूछ। एड़ो खायो कोट है थे अजी तक पहर्यो कोनी? एड़ो खायो कोट जको मैं तक कदी पहर्यो ही कोनी। हाँ। एड़ो खायो कोट हो सके, हियाळे में ऊन आलो कोट ही पहरो, है तो के जो तो बी आलो कोट ही पहरो, हकरो दिए। बेटा, मने ठा को, तू बता। पेटीकोट। बेटा, हम तो यूं कर, टोणी जान पढ़, हूँ जूं बाहर कई काम करूं। आओ। जा। पौधिया डीकरा मोटा तो खासा हो गया न कोकड़ो बड़न ढोगी, पौधा पाणी नोणो पड़ी हमके। जो दन सोरे ने हेलो करूं, पौधा पाणी नोवे। अरे सोरा, उठ जा रे, पौधा पाणी नोणो, पौधा हैंग बळ गया, पूरा पूरा पौधा बळ गया, पौधा पाणी नोणो, इतना लगाया, मोटा किया, घुनो हावल राख्या, हमें पौधा हैंग बळ गया, उठ, पाणी नो। बाबा, थे हेलो करन कावल डेरो करो। मन तो हाल पर नींद एड़ी जोर आवे, एड़ा ही हपना आवे, बढ़िया बढ़िया। पर मैं पाणी नोयो पौधों में, पाणी तो ये पीवण में कमी है बाबा, थे पाणी मत नवो। पर मैं पाणी नोयो बाबा, थे मान ज्यो। अते टाइम क्यों है बाबा, थे हमें हेला करन ढूक गया, तो 2 मिनट होया कोनी हूते ने हेला करन ढूक गया थे। टाइम की तो 12 बज गई है, तू नी तो तेरी 12 बजाई देऊं। तो बाबा थे अब मेरी 12 बजा नी बताओ। तो तू उठे कोई नी। ओ रे, लागी एड़ी जोर में बाबा। ओंधी लागी तो ऊंचा उठ जो, पौधा में पाणी नो दो। तो बाबा हूँ जो पौधा में पाणी नाऊं। अभी मजा आएगा ना भिड़ू। वाह बेटे, मौज कर दी। हाँ, मौज कर दी, वाह बेटे, वाह। बाबा, मैं पौधा पाणी ना दियो। सोरा, लोट जा रे, पाणी पिया ते लागी। ओ बाबा, मैं थाने काल सवाल पूछ्या, थे उत्तर दीना कोनी। आज हूँ थाने सवाल पूछूं, जका थाने उत्तर देणा सही सही। आओ बेटा, तो तू आज बड़ा सवाल पूछ ले। काल तो तैं मेरे सवाल पूछन घणी बेइज्जती करी। हम आज तू बड़ा सवाल पूछ ले, देऊं जवाब, आई तो नहीं आज देखो, तू सवाल पूछ ले। बाबा, आज हूँ थाने एक पहलो प्रश्न पूछूं। हाँ बेटा, पूछ पहलो सवाल। ABCD में कितना आखर होवे? बेटा, ABCD वाला आखर मने ध्यान होतो तो मैं तने स्कूल पढ़ावण ने को मेलता नहीं। तने स्कूल पढ़ावण इयो मेलो, तू पढ़ लिखन कई मोटो अफसर बणी, तो तेरे माँ बाप को नाम रोशन होई, गाँव को नाम रोशन होई, अपने जिले को नाम रोशन होई। ई वाते मैं तने पढ़ावण मेलो। मैं तो हूँ अनपढ़, मने ABCD वाला आखर बेटा ध्यान है कोनी। तो बेटा हम तू जा ढोणी, हूँ उड़ूं आज कायो, हमें हूँ थोड़ी देर नींद, तू हम ढोणी जा। बाबा, थे आज मेरी बेइज्जती की, हूँ आज बस थारे कन को आऊं। तो मती, हम जा तू ढोणी।